ونستغفره ونؤمن به ونتوكل عليه ونعوذ بالله من شرور أنفسنا ومن سيئات أعمالنا من يهده الله فلا مضل له ومن يضلل فلا هادي له ونشهد أن لا إله إلا الله وحده لا شريك له ونشهد أن محمدًا عبده ورسوله فأعوذ بالله السميع العليم من الشيطان الرجيم من همزه ونفخه ونفثه بسم الله الرحمن الرحيم يا أيها الذين آمنوا اتقوا الله حق تقاته فلا تموتن إلا وأنتم مسلمون يا أيها الناس اتقوا ربكم الذي خلقكم من نفس واحدة وخلق منها زوجها وبث منهما رجالا كثيرا ونساء واتقوا الله الذي تساءلون به والأرحام إن الله كان عليكم رقيبا يا أيها الذين آمنوا اتقوا الله وقولوا قولا سديدا يصلح لكم أعمالكم ويغفر لكم ذنوبكم ومن يطع الله ورسوله فقد فاز فوزا عظيما اللهم صل على محمد وعلى آل محمد كما صليت على إبراهيم وعلى آل إبراهيم إنك حميد مجيد اللهم بارك على محمد وعلى آل محمد كما باركت على إبراهيم وعلى آل إبراهيم إنك حميد مجيد أما بعد فإن خير الحديث كتاب الله وخير الهدي هدي محمد صلى الله عليه وسلم وشر الأمور محدثاتها وكل محدثة بدعة وكل بدعة ضلالة وكل ضلالة في النار قال الله تعالى في القرآن المجيد والفرقان الحميد بعد أعوذ بالله من الشيطان الرجيم إن الله يدافع عن الذين آمنوا إن الله لا يحب كل خوان كفور وقال النبي صلى الله عليه وآله وسلم لو أن أحدكم أنفق مثل أحد ذهبا ما بلغ مد أحدهم ولا نصيفه اللهم صل وسلم على نبينا محمد صلى الله عليه وآله وسلم اللهم رب زدني علما رب اشرح لي صدري ويسر لي أمري واحلل عقدة من لساني يفقه قولي سبحانك لا علم لنا إلا ما علمتنا إنك أنت العليم الحكيم तमाम तारीफ़ों वडाई वखान किबरियाई अल्लाह अहकमुल हाकिमीन जेला जेको असांजो हक़ीक़ी ख़ालिक मालिक राज़िक पालनहार दस्तगीर आहे
हमदो सना का पो अज़ीज़ भाइरों ऐं बुज़ुर्गो, अज जे मुख़्तसर ख़ुतबा जुमअतुल मुबारक में जंहिं मौज़ू, जंहिं उनवान, जंहिं मज़मून ते क़ुरान ऐं हदीस जी रोशनीअ में गुज़ारिशात पेश ख़िदमत आहिनि, उहो मौज़ू, उहो मज़मून, उहो उनवान इहो आहे दिफ़ाए सहाबा। छो जो हर मुसलमान खे ख़बर आहे ही मौजूदा अयाम जेके गुज़री रहिया आहिनि, ही जेके ॾिहाड़ा हली रहिया आहिनि, इन्हनि ॾिहाड़नि में इफ़रात व तफ़रीत सां, ग़ुलब सां भरियल माण्हू, ग़ुलब जो शिकार माण्हू, उहे चंद बहाना, चंद ग़लत तारीख़ी हवाला पेश करे सहाबा इकराम रिज़वानुल्लाहि अलैहिम अजमईन खे ग़लत, सहाबा इकराम रिज़वानुल्लाहि अलैहिम अजमईन खे बुरो भलो, सहाबा इकराम रिज़वानुल्लाहि अलैहिम अजमईन खे ईमान मां, इस्लाम मां ख़ारिज करे छॾीनि था। इन जे करे अल्लाह रब्बुल आलमीन जी सुन्नत रही आहे, अल्लाह रब्बुल आलमीन जो तरीक़ो रहियो आहे त ख़ुदि अल्लाह रब्बुल आलमीन हिन रूए ज़मीन ते अंबिया खां बाद अफ़ज़ल तरीन इंसान सहाबा इकराम रिज़वानुल्लाहि अलैहिम अजमईन जो दिफ़ा कयो आहे ऐं मूंखे ऐं तव्हांखे सम्झायो आहे, इहा नसीहत ॾिनी आहे, इहो सबक़ ॾिनो आहे, इहो हुकुम ॾिनो आहे त तव्हां बि सहाबा इकराम रिज़वानुल्लाहि अलैहिम अजमईन जो दिफ़ा ज़रूरु कजो। अज़ीज़ भाइयों बुज़ुर्गो, दुनिया में सभ खां पहिरीं सहाबा इकराम रिज़वानुल्लाहि अलैहिम अजमईन जे ईमान ते, सहाबा इकराम रिज़वानुल्लाहि अलैहिम अजमईन जे इस्लाम ते, सहाबा इकराम रिज़वानुल्लाहि अलैहिम अजमईन जी सीरतुनि ते एतिराज़ात, इश्कालात कंहिं कया, उहे सभ खां पहिरीं मुशरिकीन मक्का, उन खां पोइ यहूदी जेके वॾे में वॾा साज़िशी रहिया आहिनि, वॾे में वॾा ख़बासत वारा कम करण वारा रहिया आहिनि, वॾे में वॾा ख़बीस दुनिया जे अंदरि जंहिंखे अल्लाह रब्बुल आलमीन ख़ुदि क़रार ॾिनो आहे, उहे यहूदी आहिनि। इहे हमेशह साज़िशी रहिया आहिनि। सभ खां पहिरीं सहाबा इकराम रिज़वानुल्लाहि अलैहिम अजमईन जी शान में गुस्ताखियूं कयूं, सहाबा इकराम रिज़वानुल्लाहि अलैहिम अजमईन जे ईमान जे मुतअल्लिक़ शुकूक व शुबहात पैदा कया, इहे यहूदी आहिनि। ऐं यहूदियुनि खां पोइ मुनाफ़िक़ आहिनि, जेके पंहिंजे पाण खे ज़ाहिरी तौर ते मुसलमान चवराईंदा हुआ, लेकिन हक़ीक़त में इअ्तिक़ादी मुनाफ़िक़, अक़ीदतन दिल सां उहे काफ़िर हुआ। उन्हनि सहाबा इकराम रिज़वानुल्लाहि अलैहिम अजमईन ते एतिराज़ात कया। उन्हनि जे जवाब में अल्लाह रब्बुल आलमीन सहाबा इकराम रिज़वानुल्लाहि अलैहिम अजमईन जो दिफ़ा कयो। अॼु बि मौजूदा दौर जे अंदरि वहीअ जे सिलसिले जे ख़तम थियण खां पोइ ऐं ता क़यामत जेके बि इंसान, जेके बि शख़्सियात सहाबा इकराम रिज़वानुल्लाहि अलैहिम अजमईन जे ईमान में शक कनि, सहाबा इकराम रिज़वानुल्लाहि अलैहिम अजमईन ते एतिराज़ कनि, सहाबा इकराम रिज़वानुल्लाहि अलैहिम अजमईन खे बुरो चवनि, यादि रखिजो उहे इन अब्दुल्लाह बिन सबा जी औलाद मां आहिनि, उहे इन्हनि सां मुहबत करण वारा आहिनि, उहे यहूदियुनि सां मुहबत करण वारा आहिनि। उन्हनि जे ख़ुदि इस्लाम में, उन्हनि जे ख़ुदि ईमान में शक आहे। सहाबा इकराम रिज़वानुल्लाहि अलैहिम अजमईन जे ईमान में ज़र्रे बराबर शक कोन थी सघे। सूरह बक़रा शुरू में खोलियो, तव्हां असां तर्जुमे सां पढ़ूं, तफ़सीर पढ़ूं। अल्लाह रब्बुल आलमीन सूरह बक़रा जे शुरू में 3 क़िस्मनि जे माण्हुनि जो तज़किरो कयो आहे। सभ खां पहिरीं मुत्तक़ीन माण्हुनि जो, यानी सहाबा इकराम रिज़वानुल्लाहि अलैहिम अजमईन जो, मुमिनीन जो, सहाबा इकराम रिज़वानुल्लाहि अलैहिम अजमईन जे ईमान जो, सहाबा इकराम रिज़वानुल्लाहि अलैहिम अजमईन जी सिफ़ात खे अल्लाह रब्बुल आलमीन बयान कयो आहे। ऐं उन्हनि जे मुक़ाबले में अल्लाह रब्बुल आलमीन उन्हनि माण्हुनि जो ज़िक्र कयो जेके पक्का काफ़िर हुआ ऐं उन्हनि जी मौत बि कुफ़्र जे हालत में थियणी हुई, जीअं अबू जहल, अबू लहब वग़ैरह जो। ऐं उन खां पोइ वॾो तज़किरो कयो आहे अल्लाह रब्बुल आलमीन 3 क़िस्म वारा माण्हू, उहे मुनाफ़िक़ीन आहिनि। जॾहिं अल्लाह रब्बुल आलमीन क़ुरान मजीद जे अंदरि इरशाद मुबारक फरमायो, जॾहिं मुनाफ़िक़नि खे चयो वियो ऐं जॾहिं बि उते जे माण्हुनि खे इहो चयो वियो, वइज़ा क़ील लहुम आमिनू कमा आमन अन्नास, तव्हां ईमान ईअं आयो जीअं सहाबा इकराम रिज़वानुल्लाहि अलैहिम अजमईन आंदो आहे।
उन्होंने सहाबा किराम रिदवानुल्लाहि अलैहिम अजमईन ते एतराज़ कया, सहाबा किराम रिदवानुल्लाहि अलैहिम अजमईन के बुरो चयो, सहाबा किराम रिदवानुल्लाहि अलैहिम अजमईन के नादान चयो, सहाबा किराम के बेवकूफ़ चयो। चवन था क़ालू अनुमिनु कमा आमन सुफ़ा, छा असां ईमान असां इस्लाम उहे आणियो जियां बेवकूफ़न आंदो आहे। नऊज़ बिल्लाह, इहो एतराज़ कयो सहाबा किराम रिदवानुल्लाहि अलैहिम अजमईन ते। सहाबा उथिया कोन, सहाबा एहतजाज कोन कयो, सहाबा ॿाहिरि कोन आया मुक़ाबिलो कयूं मुनाफ़िकनि सां, न बल्कि अल्लाह रब्बुल आलमीन मुनाफ़िकनि सां मुक़ाबिलो कयो, अल्लाह रब्बुल आलमीन जवाब ॾिनो, अल्लाह रब्बुल आलमीन दिफ़ा कयो। अल्लाह रब्बुल आलमीन फरमायो वइज़ा क़ील लहुम आमिनू कमा आमनन नास क़ालू अनुमिनु कमा आमनस सुफ़हा अला इन्नहुम हुमुस सुफ़हा, ख़बरदार आऊं परवरदिगार आऊं रब्बे कायनात आऊं माण्हुनि जे दिलनि खे ॼाणण वारो आऊं ख़ालिक़े कायनात ॿुधायां तो, याद रखजो, खबरदार थीजो। अला इन्नहुम हुमुस सुफ़हा, ये मुनाफिक, ये यहूदी, ये मुशरिक जेके ईमान नथा आणीन, सहाबा ते एतराज़ कनि था, सहाबा ते इश्कालात पेश कनि था, सहाबा जे ईमान में शक ऐं शुबो कनि था, सहाबा के बेवकूफ़ चवनि था। आऊं रब करीम ॿुधायां थो अला इन्नहुम हुमुस सुफ़हा, खबरदार सभ खां वॾा दुनिया जे अंदरि बेवकूफ़, सभ खां वॾा दुनिया जे अंदरि नादान, सब खां वधीक दुनिया जे अंदर बेशऊर बेअक़ुल इंसान ये खुद मुनाफिकीन आहिनि जेके सहाबा किराम रिदवानुल्लाहि अलैहिम अजमईन ते एतराज़ कनि था। ही एतराज़ जो जवाब ॾेई करे अल्लाह रब्बुल आलमीन पूरे कुरान मजीद जे अंदर सहाबा किराम रिदवानुल्लाहि अलैहिम अजमईन जे ईमान खे साबित कयो। सहाबा किराम रिदवानुल्लाहि अलैहिम अजमईन जे ईमान जूं गवाहियूं खुद अल्लाह रब्बुल आलमीन आहिनि। अल्लाह रब्बुल आलमीन बस कान कई, इते जवाब ॾेई करे वरी अल्लाह रब्बुल आलमीन अॻिते वधी करे जवाब ॾिनो, फरमाई उलाइका लज़ीना इम्तहन अल्लाहु क़ुलूबहुम लित्तक़वा, तव्हां सहाबा इकराम रिदवानुल्लाहि अलैहिम अजमईन जे ईमान ते शक ऐं शुबो कयो था, तव्हां सहाबा इकराम रिदवानुल्लाहि अलैहिम अजमईन खे बेवकूफ़ चयो था। आऊं रब्बे करीम ॿुधायां थो उलाइका लज़ीना इम्तहन अल्लाहु क़ुलूबहुम, हा अमो रब्बे करीम, मो रब मो खालिक मो इला सहाबा इकराम रिदवानुल्लाहि अलैहिम अजमईन जे दिलनि जो इम्तिहान वरितो आहे, सहाबा इकराम रिदवानुल्लाहि अलैहिम अजमईन जे दिलनि खे परखियो आहे, सहाबा इकराम रिदवानुल्लाहि अलैहिम अजमईन खे चेक कयो आहे उन्हनि जे दिलनि खे, कंहिंजे लाइ लित्तक़वा, परहेज़गारीअ जे एतबार सां। त सहाबा इकराम रिदवानुल्लाहि अलैहिम अजमईन केॾा परहेज़गार आहिनि, केॾा मुत्तक़ी आहिनि, केॾा अल्लाह खां डिॼण वारा आहिनि। जेकॾहिं जेतिरे क़दर मुत्तक़ी हूंदा, जेतिरे क़दर अल्लाह खां डिॼण वारा हूंदा, उन्हनि जो ईमान एतिरे क़दर मज़बूत हूंदो। बल्कि ऐसी ताईं बि अल्लाह बस कान कई, अॻिते वरी जवाब ॾिनो अल्लाह रब्बुल आलमीन फरमाई ही त उहे आहिनि, ही त सहाबा इकराम रिदवानुल्लाहि अलैहिम अजमईन उयन। वअलमू अन्न फीकुम रसूलल्लाह लौ युतीउकुम फी कसीरिन मिनल अम्र लअनितुम वलाकिन अल्लाह हब्बब इलैकुमुल ईमान व ज़य्यनहु फी कुलूबिकुम व करह इलैकुमुल कुफ्र वल फुसूक वल इस्यान उलाइका हुमुर राशिदून। फरमाए ए दुनिया जा मुसलमानो, ए दुनिया जा इंसान वारो जेके मुसलमान थियनि था, फरमाए उहे त इस्लाम के कबूल करे, ईमान जी दावा करे, उहे पंहिंजे दिल के रोशन कनि था, लेकिन सहाबा जो ईमान हुआ, सहाबे जी शख्सियात हुआ है, सहाबा जी सीरत हुआ है, सहाबा जी तक़वा है। सहाबा अल्लाह के एॾा पसंद आहिनि, इन्हनि जो ईमान एॾो पसंद हुआ। अल्लाह रब्बुल आलमीन फरमाए वलाकिन अल्लाह रब्बुल आलमीन ईमान के मुज़य्यन कयो, ईमान के रोशनी नी, ईमान के ताज़गी नी आहे सहाबा इकराम रिदवानुल्लाहि अलैहिम अजमईन जे दिलनि जे ज़रिए। मोजी ऐं दिल, मोजी ऐं तव्हांजी दिल ईमान जे ज़रिए रोशन थिए थी। ईमान जो नूर मुंहिंजी ऐं तव्हांजी दिल में अचे थो, लेकिन ईमान खे नूर मिलियो, ईमान खे रोशनी मिली सहाबा इकराम रिदवानुल्लाहि अलैहिम अजमईन जे दिलनि जे ज़रिए। ही सहाबा इकराम रिदवानुल्लाहि अलैहिम अजमईन जो ईमान आहे। तव्हां उन्हनि खे बेवकूफ़ चओ था, तव्हां उन्हनि ते एतराज़ कयो था, उहे जवाब कोन ॾींदा। ऐं रब करीम उन्हनि जे तरफ़ां दिफ़ा कयां थो, उन्हनि जो जवाब ॾियां थो। ऐसी ताईं बि रब करीम बस कान कई।
रब करीम सूरह मुजादला में अख्तियारी करे फरमायो उलाइका कतब फी कुलूबिहिमुल ईमान। याद रखो अल्लाह रब्बुल आलमीन सहाबा जे दिलन में ईमान के लिखी छॾियो जेको कॾहिं उन्हनि जे दिलनि मां ख़त्म कोन थो थी सघे। कॾहिं ईमान जे बारे में, कॾहिं इस्लाम जे बारे में, कॾहिं दीन जे बारे में, कॾहिं अल्लाह जे बारे में, कॾहिं रसूल जे बारे में उन्हनि जे दिलनि में ज़र्रे बराबर शक ऐं शुबो कोन थो थी सघे। जेको सहाबा जे बारे में शक ऐं शुबो कंदो हक़ीक़त में उनजो ईमान मुतज़लज़ल आहे, हक़ीक़त में उनजो इस्लाम मुतज़लज़ल आहे, हक़ीक़त में उनखे पंहिंजे पाण खे चेक करिणो आहे। ऐसी ताईं भी रब करीम बस कान कई। दुनिया में अचण वारा मुसलमान ता क़यामत अचण वारे मुसलमान के अल्लाह रब्बुल आलमीन सहाबा इकराम रिज़वानुल्लाहि अलैहिम अजमईन जे ईमान के मयार करार ॾिनो। फरमाई सूरह बकरा में फ़इन आमनू बिमिस्लि मा आमनतुम बिही फ़क़द इह्तदौ व इन तवल्लौ फ़इन्नमा हुम फ़ी शिक़ाक़। याद रखो दुनिया में अचण वारा मुसलमान हो, दुनिया में अचण वारा इंसान हो, याद रखो तव्हां जो ईमान जेकॾहिं सहाबा वांगुरु ईमान हूंदो त तव्हां कामयाब हूंदा। जेकॾहिं सहाबा वांगुरु ईमान कोन हूंदो आहे पोइ यादि रखिजो तव्हां जेको आहे सो कामयाब इंसाननि मां कोन हूंदो। पोइ तव्हां अल्लाह रब्बुल आलमीन वटि हिसाब ऐं किताब वारे ॾींहुं परेशान थी सघो था। फ़इन आमनू बिमिस्लि मा आमनतुम, तव्हांजो ईमान सहाबा वांगुरु ईमान हुजे। हीअ अल्लाह रब्बुल आलमीन दिफ़ा कयो। अल्लाह रब्बुल आलमीन खुद सूरह हज के अंदर इरशाद मुबारक फरमायो इन्नल्लाह युदाफ़िउ अनिल्लज़ीना आमनू इन्नल्लाह ला युहिब्बु कुल्ल ख़व्वारिन कफ़ूर। अल्लाह फरमायो मुंहिंजी सुन्नत आहे, अल्लाह जो तरीक़ो आहे, अल्लाह जी इहा सुन्नत रही आहे। फरमाई इन्नल्लाह युदाफ़िउ अनिल्लज़ीना आमनू। याद रखो अहले इस्लाम, अल्लाह रब्बुल आलमीन अहले ईमान जो दिफ़ा करे थो। अल्लाह रब्बुल आलमीन अहले ईमान की हिफाजत करे थो। अल्लाह रब्बुल आलमीन अहले ईमान जी मदद करे थो। वो अहले ईमान सब खां पहिरियां सहाबा इकराम रिज़वानुल्लाहि अलैहिम अजमईन, उन खां पोइ ता क़यामत अचण वारो तौहीद परस्त इंसान, मुवहिद इंसान जंहिंजे अक़ीदे में शिरक खां बेज़ारी आहे, जंहिंजे अक़ीदे में बिदत खां बेज़ारी आहे, जंहिंजो अक़ीदो साफ़ ऐं सुथरो आहे, अल्लाह रब्बुल आलमीन उन जो बि ता क़यामत दिफ़ा कंदो रहे। तो सहाबा इकराम रिज़वानुल्लाहि अलैहिम अजमईन जंहिंजे ईमान जबलन खां वधीक मज़बूत आहे, जंहिं सहाबा इकराम रिज़वानुल्लाहि अलैहिम अजमईन जे ईमान जी अल्लाह रब्बुल आलमीन गवाही ॾिए थो, पोइ सहाबा जो अल्लाह रब्बुल आलमीन कीअं न दिफ़ा करे। वो सहाबा इकराम रिज़वानुल्लाहि अलैहिम जी अल्लाह रब्बुल आलमीन छो न मदद करे। वो सहाबा इकराम रिज़वानुल्लाहि अलैहिम अजमईन जी सीरतुनि जी ऐं सूरतुनि जी अल्लाह रब्बुल आलमीन छो न हिफ़ाज़त करे। मुजाहिद साथियो, ही तो मजमूई तौर ते अल्लाह रब्बुल आलमीन सहाबा इकराम रिज़वानुल्लाहि अलैहिम अजमईन जो दिफ़ा कयो आहे। आऊं तव्हां खे चंद मिसालूं ॾियां थो। अल्लाह रब्बुल आलमीन हिक हिक सहाबीअ जो भी दिफ़ा कयो आहे। इमाम इब्न कसीर रहमहुल्लाह सूरह आल इमरान जी हिक आयत मुबारका लक़द समिअ अल्लाहु क़ौलल्लज़ीना क़ालू इन्नल्लाह फ़क़ीरुन व नहनु अग़निया जे तहत रिवायत मुस्तदरक हाकिम वगैरह का नकल कन था। उन रिवायत में इहो वाक़ियो मनकूल आहे। फरमाइनि था हिकिड़ी सैयदना अबू बकर सिद्दीक़ रज़ी अल्लाह तआला अन्हु मिदरास मदारिस नामे हिक जगह ते जेकी मुनाफिकन जी यहूदिन जी जगह हुई, जिते मिली करे पाण में मजलिसूं कंदा हुआ, उते अबू बकर सिद्दीक़ रज़ी अल्लाह तआला अन्हु दाख़िल थियनि था। फुनहास शख्स हिकिड़ो यहूदिन जो वॾो आलिम आहे, यहूदिन जो वॾो रहबर आहे, उहो मजलिस लॻाए वेठो आहे, पंहिंजे यहूदिन खे मुनाफिकन खे जेको आहे सो इस्लाम जे ख़िलाफ़ वग़ैरह उथारे रहियो आहे। अबू बकर सिद्दीक़ रज़ी अल्लाह तआला जीअं ई दाख़िल थियनि था, फ़ौरन उनखे मुखातिब थी करे फरमाइनि था ए फुनहास इस्लाम के कबूल कर, तू यहूदी आई, तू आलिम आई, तोखे मालूमात आ, तोखे ख़बर आहे इस्लाम सच्चो दीन आ, अल्लाह जो रसूल सच्चो रसूल आ, तोखे हकीकत ख़बर आहे, तू इस्लाम कबूल कर, अल्लाह जे अज़ाब खां बच, अल्लाह रब्बुल आलमीन खां ढिज। वो जवाब ॾिए थो ए अबू बकर आऊं अल्लाह ते कीअं ईमान आणियां, आऊं इस्लाम खे कीअं क़बूल कयां, आऊं कोन क़बूल कंदुसि। छो
तव्हांजो रब जंहिंखे तव्हां रब चओ था उहो अल्लाह त नऊज़ बिल्लाह फ़क़ीर आहे, मिस्कीन आहे, ग़रीब आहे ऐं असीं वॾा अमीर आहियूं। असां कीअं उन ते ईमान आणियूं, असां कीअं उनखे क़बूल कयूं? इहा ॻाल्हि, इहा गुस्ताखी ॿुधे थो सैयदना अबू बकर सिद्दीक़ रज़ी अल्लाह ताला बर्दाश्त कोन करे सघे। केरु अबू बकर सिद्दीक़ रज़ी अल्लाह ताला अरहम उम्मती बि उम्मती अबू बकरिन। अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हदीस मुबारका सुनन अबी दाऊद जी फरमाए मुंहिंजी उम्मत में वॾो रहमदिल इंसान सैयदना अबू बकर सिद्दीक़ रज़ी अल्लाह ताला अन्हु आहे। वॾे में वॾा रक़ीक़ुल क़ल्ब आहिनि, वॾे में वॾा नरम मिज़ाज आहिनि। ओ अबू बकर सिद्दीक़ रज़ी अल्लाह ताला अल्लाह जे मुतालिक़ इहा गुस्ताखी ॿुधे थो, बर्दाश्त न करे सघियो। फलतमहु फौरन थप्पड़ हणे थो उन यहूदीअ खे, जेको यहूदियुनि जो आलिम आहे, उनखे ज़ोरदार थप्पड़ हणे थो। जॾहिं थप्पड़ हणी करे सैयदना अबू बकर सिद्दीक़ रज़ी अल्लाह ताला निकिरी वञनि था, हीउ यहूदियुनि जो टोलो, इहो यहूदियुनि जो आलिम अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम वटि पहुचे थो ऐं शिकायत करे थो, तव्हांजे साथीअ मूंखे थप्पड़ हयो आहे, मूंखे बदिलो खपे, मूंखे क़िसास खपे। तव्हांजी शरीयत क़िसास जी ॻाल्हि करे थी, तव्हां क़िसास जी ॻाल्हि कयो था, अदल ऐं इंसाफ़ जी ॻाल्हि कयो था। तव्हांजे साथीअ मूंखे थप्पड़ हयो आहे, मूंखे क़िसास खपे, मूंखे बदिलो खपे। अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अबू बकर सिद्दीक़ रज़ी अल्लाह ताला अन्हु खे घुराइनि था, पुछनि था, ॾे अबू बकर सिद्दीक़ रज़ी अल्लाह ताला ख़बर ॾे छा मामिलो आहे। अबू बकर सिद्दीक़ रज़ी अल्लाह ताला पूरो वाक़ियो ॿुधाइनि था। जॾहिं वाक़ियो अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ॿुधो आहे, उहो यहूदी इनकार करे थो, फिरी वञे थो, कसम खाए थो त इहो मसइलो कोन्हे, असां अल्लाह जे बारे में गुस्ताखी कान कई आहे। हेॾां केरु अबू बकर सिद्दीक़ रज़ी अल्लाह ताला जंहिंजी सदाकत, जंहिंजे सचे हुजण जी गवाही अल्लाह ऐं उनजे रसूल ॾेई चुका आहिनि। लेकिन शरीयत एतबार सां क़ाइदो ऐं कानून आहे, जेकॾहिं साम्हूं वारो मुनकिर आहे, उहो कसम खाई रहियो आहे, तोखे ॿ गवाह पेश करणा आहिनि। जे गवाह न पेश कई त पोइ तोहमत जी, बल्कि पोइ क़िसास जो मामिलो आहे, क़िसास ॾिनो वेंदो। अबू बकर सिद्दीक़ रज़ी अल्लाह ताला हैरान ऐं परेशान आहिनि। अल्लाह रब्बुल आलमीन पंहिंजे सहाबीअ जो दिफ़ा करे थो। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे सहाबी पंहिंजे प्यारे बाने अबू बकर सिद्दीक़ रज़ी अल्लाह दिफ़ा कयो। यहूदियुनि जे मुक़ाबले में केरु अबू बकर, जेकॾहिं अल्लाह दिफ़ा न करे हा, यकीन ॼाणो सिद्दीक़ अकबर जी सदाकत ते ता क़यामत हर्फ अची वञे हा, सिद्दीक़ जी सदाकत ख़राब थी वञे हा। अल्लाह रब्बुल आलमीन दिफ़ा कयो। अल्लाह रब्बुल आलमीन सूरह आल इमरान जी इहा आयत मुबारका नाज़िल कई, लक़द समी अल्लाहु क़ौल लज़ीना क़ालू इन्न अल्लाह फ़क़ीरुन व नहनु अग़निया। आऊं सिद्दीक़ अकबर जी गवाही ॾियां थो, रब करीम यहूदियुनि जे इन कौल खे ॿुधो आहे, यहूदियुनि जे इन गुस्ताखी खे ॿुधो आहे। अल्लाह जे मुतालिक़ इन्हनि गुस्ताखी कई आहे त नऊज़ बिल्लाह अल्लाह फ़क़ीर आहे, अल्लाह मिस्कीन आहे, अल्लाह रब्बुल आलमीन ग़रीब आहे। असां वॾा अमीर आहियूं, असां वॾा पैसे वारा आहियूं, वॾा मालदार आहियूं। अल्लाह रब्बुल आलमीन अबू बकर सिद्दीक़ रज़ी अल्लाह ताला जे मुतालिक़ गवाही ॾिनी। सिद्दीक़ अकबर रज़ी अल्लाह ताला अदालत में सुरख़ुरू थी वञनि था, बाइज़त बरी थी वञनि था। सिद्दीक़ अकबर रज़ी अल्लाह ताला जी सदाकत सही सालिम रहिजी वञे। ही अल्लाह रब्बुल आलमीन सिद्दीक़ जहिड़े शख़्सियत जो दिफ़ा कयो आहे। अॼु उहे केरु इंसान थींदा आहिनि, उहे कहिड़ा बदबख़्त आहिनि, उहे बदनसीब आहिनि, जेके अबू बकर सिद्दीक़ रज़ी अल्लाह ताला जी शान में, सिद्दीक़ अकबर रज़ी अल्लाह ताला जे ईमान जे मुतालिक़ गुस्ताखियूं कनि था, इस्लाम मां ख़ारिज करण जी कोशिशि कनि था। यकीन ॼाणो अल्लाह रब्बुल आलमीन सिद्दीक़ जे मुतालिक़ एॾो वॾो दिफ़ा कयो आहे, पोइ मूं ते तव्हां ते केतिरे क़दुरु फ़र्ज़ ऐं ज़रूरी ऐं वाजिबु आहे। ऐं तव्हां सिद्दीक़ जी, बल्कि हर सहाबी, आख़िरी सहाबी, नंढे में नंढो सहाबी छो न हुजे, उनजो दिफ़ा मूं ते तव्हां ते केतिरे क़दुरु वाजिबु आहे। ॿी मिसाल ॾेई करे ॻाल्हि खे अॻिते वधाइण जी कोशिशि कयां। अल्लाह रब्बुल आलमीन कीअं सहाबा इकराम रिज़वानुल्लाहि अलैहिम अजमईन जो दिफ़ा कंदा रहिया कयो आहे। सूरह मुनाफ़िक़ून इन जी तफ़सीर में, तफ़सीर इब्न कसीर में तव्हां रिवायात ॾिसी सघो था, सही बुख़ारी में बि ॾिसी सघो था।
जॾहिं अल्लाह जा रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ग़ज़वा बनी मुस्तलिक़ सन 5 हिजरीअ जे अंदरि जेकी वाक़िअ थी हुई, जॾहिं इन मां अल्लाह जा रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम वापसीअ ते सफ़र करे रहिया आहिनि, मुस्तलिक़ मक़ाम ते जेको अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मरीस जगह जो नालो आहे, जेको तालाब हो, उते अल्लाह जा रसूल सल्लम आराम थियनि था, थोरी थकावट दूर करण जे लाइ अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तरसनि था। इते अब्दुल्ला बिन उबई बिन सलूल जेको रईसुल मुनाफ़िकीन आहे, हक़ीक़त में यहूदी आहे, इहा जंग उहा हुई जंहिं जंग में मुस्लमाननि खे तमामु घणो माल मिलियो हो, माल गनीमत। इन जे करे मुनाफ़िक जेके हुआ उहे बि इन जंग में शरीक रहिया ताकी माल असां हासिल करे सघूं, गनीमत मां जेको माल आहे उहो हिसो पती मिली वञे। इन जे करे शरीक थिया हुआ, न त तक़रीबन हर जंग मां भॼी वेंदा हुआ। बहरहाल थोरो मौक़ो ॾिसी करे अब्दुल्ला बिन उबई बिन सलूल अंसारी शख़्सनि खे ऐं पंहिंजे गिरोह वारनि खे तबलीग करे रहियो आहे, उन्हनि खे सम्झो त उन्हनि जी ज़बान में हिकु नसीहत करे रहियो आहे, सम्झाणी ॾेई रहियो आहे। असांजी ज़बान में शरीयत इस्लामिया में सबक़ नसीहत सम्झाणी कान्हे, हुननि जी ज़बान में आहे। चवे थो त अंसारनि खे तव्हां होश कयो, कुझु सम्झो ॻाल्हि खे, तव्हां इन मुहाजिरीन खे पंहिंजी माल, पंहिंजी दौलत, पंहिंजो घर, पंहिंजो ॿार, पंहिंजो इलाइक़ो, पंहिंजी ज़मीनूं ॾेई करे तव्हां इन्हनि खे मथे करे छॾियो आहे। जेकॾहिं तव्हां अॼु हिननि जो माल ऐं दौलत बंदि न कंदा हो, हिननि सां जेको आहे दोस्ती वारो मामिलो ख़तमु न कंदा हो, सुभाणे तव्हांखे वॾियूं मुश्किलूं थींदियूं, हीअं थींदो, फलां थींदो, फलां थींदो। यानी सहाबा खे पाण में विड़ाइण जो मनसूबो तयारु करे आयो। उन मजलिस में हिकु सहाबी वेठो आहे जंहिंजो नालो आहे सैयदना ज़ैद बिन अरक़म रज़ी अल्लाहु तआला अन्हु। नंढड़ी उमिरि जो सहाबी आहे, उहो वेठो आहे, इहा ॻाल्हि ॿुधे थो त अब्दुल्ला बिन उबई बिन सलूल मजलिस में पंहिंजे साथियुनि खे चई रहियो आहे, जेकॾहिं मदीने इज़त वारो पहुतो त नऊज़ बिल्लाह ज़लील खे कढी छॾींदो। यानी पंहिंजे पाण खे अब्दुल्ला बिन उबई इज़त वारो चयो ऐं अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इमामुल अंबिया जनाब मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे नऊज़ बिल्लाह अयाद बिल्लाह ज़लील चयो ऐं उन्हनि खे मदीना मुनव्वरा मां कढी छॾींदुसि, निकाली करे छॾींदुसि। अहिड़ा अल्फाज़ चए थो। ज़ैद बिन अरक़म रज़ी अल्लाह ताला नंढड़ो सहाबी आहे, नंढी उमिरि जो सहाबी आहे। फौरन उथी बि करे चए थो, अल्लाह जो कसम आहे, वॾे में वॾो ज़लील इंसान तूं आहीं ऐं इज़त वारो अल्लाह ऐं उनजो रसूल ऐं अहले ईमान आहीं। इहा ॻाल्हि करे उतां मजलिस मां उथी करे अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी मजलिस में हाज़िर थिए थो। इहो सहाबी उते अची करे इहा सारो वाक़ियो ॿुधाए थो त अब्दुल्ला बिन उबई बिन सलूल तव्हांजे मुतलिक़ अहिड़ा नाज़िब अल्फाज़ चवनि, तव्हांजी गुस्ताखी कई आहे। अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम नंढो सहाबी ॾिसी करे, नंढी उमिरि वारो ॾिसी करे पुछनि था, ईअं त कोन्हे, कूड़ त कोन थो ॻाल्हाए? चए थो, अल्लाह जो कसम आउं कूड़ कोन थो ॻाल्हायां। अब्दुल्ला बिन उबई ईअं चयो आहे। अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम वरी पुछो, छा ज़ैद तोखे ग़लति बयानी त कान थी आहे, तोखे को शुबो त कोन लॻियो आहे, हुनजी ॻाल्हि सम्झ में कान आई आहे? फरमाए थो, अल्लाह जो कसम आहे, अल्लाह जा रसूल ईअं कोन्हे, हुन यकीनी तौर ते हीअ अल्फाज़ चया आहिनि। अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अब्दुल्ला बिन उबई खे कुझु कोन चयो। अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अचानक सफ़र शुरू कयो। सहाबा बि गॾु आहिनि, मुनाफ़िक़ बि गॾु आहिनि। दौरान सफ़र अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मुसलसल हलंदा रहिया, सॼी राति सॼो ॾींहुं हलंदा रहिया। सहाबा सभु थकिजी पिया, सभु जेको आहे सो काफ़िले वारा थकिजी पवनि था। हाणे अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पड़ाव इख़्तियार कयो, तरसिया। अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मौक़ो ॾिसी करे अलॻि में अब्दुल्ला बिन उबई खे सॾु करे पुछा कई त छा तो ही अल्फाज़ चया आहिनि? अब्दुल्ला बिन उबई कूड़ो कसम खणी वियो, अल्लाह जो कसम आहे मूं ईअं कोन चयो, अल्लाह जो कसम आहे मूं ईअं कोन चयो। मामिलो मुतआरिज़ थी वियो, मुखालिफ़त में थी वियो। हेॾा सहाबीअ कसम खणी ॿुधायो आहे त हिन हीअं चयो आहे। सहाबीअ जी जेको आहे सो ॻाल्हि में ज़र्रे बराबरि शक जी गुंजाइश कान हुई। अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ज़ाहिरी एतबार सां फ़ैसिलो करिणो आहे। अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ज़ैद बिन अरक़म रज़ी अल्लाह ताला खे सॾु कनि था ऐं पुछा कनि था त ॾे ख़बर
ही त मुनकिर आहे, ही त कसम खणी रहियो आहे त हिन इहे अल्फाज़ कोन चया आहिनि अल्लाह हिन जे रसूल ऐं सहाबा जे बारे में। हाणे शरी मुआमिलो इहो आहे, जेकॾहिं केरु कंहिं ते तोहमत हणे थो ऐं गवाह पेश नथो करे, पोइ जेको तोहमत हणण वारो आहे उनखे कोड़ा लॻाया वेंदा। हाणे सहाबीअ जी ज़ात जो मसइलो आहे, सहाबीअ जे ईमान जो मसइलो आहे, सहाबीअ जी सीरत जो मसइलो आहे। जेकॾहिं छो जो ज़ैद बिन अरकम रज़ी अल्लाह ताला फरमाइनि था, अब्दुल्ला बिन उबय बिन सलूल जॾहिं इनकार कयो, सॼी मजलिस में आऊं पंहिंजे पाण खे रुसवा ऐं ख़्वार सम्झी रहियो हुउसि ऐं मजलिस में ऐं मदीने में पंहिंजे पाण खे मुस्लमाननि खां ऐं माण्हुनि खां लिकाए रहियो हुउसि त मुंहिंजो छा थींदो। लेकिन यकीन हो मूंखे त अल्लाह रब्बुल आलमीन दिफ़ा ज़रूरु कंदो, अल्लाह रब्बुल आलमीन मुंहिंजी सचाई ज़रूरु बयानु कंदो। दौरान सफ़र फरमाइनि था, जॾहिं सभु जा सभु सुता पिया आहिनि, ज़ैद बिन अरकम रज़ी अल्लाह ताला बार बार अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे वेझो अची वरी वापसि वञण लॻा। तव्हांजो ज़ैद बिन अरकम फरमाइनि था, मूं ॾिठो त अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी कैफ़ियत हालत उहा थी वई जेका वही वारी हूंदी आहे। अल्लाह रब्बुल आलमीन वही नाज़िल कई, सूरह मुनाफ़िक़ून पूरी जी पूरी सूरत अल्लाह रब्बुल आलमीन नाज़िल कई ऐं उन में अल्लाह रब्बुल आलमीन गवाही ॾिनी त हा मुंहिंजो सहाबी, मुंहिंजो ही बानो, तुंहिंजो प्यारो सहाबी ज़ैद बिन अरकम पंहिंजी ॻाल्हि में सचो आहे, ही अब्दुल्ला बिन उबय बिन सलूल कूड़ो आहे। अल्लाह रब्बुल आलमीन इज़ा जाअकल मुनाफ़िक़ून पूरी सूरत नाज़िल कई, फरमाई यक़ूलून लइन रजाना इलल मदीनति लयुख़रिजन्नल अअज़्ज़ु मिनहल अदल वलिल्लाहिल इज़्ज़तु वलिरसूलिहि वलिलमुमिनीन वलाकिन्नल मुनाफ़िक़ीन ला यअलमून। अल्लाह रब्बुल आलमीन गवाही ॾे थो पंहिंजे मुस्लिम पंहिंजे प्यारे बाणे ज़ैद बिन अरकम रज़ी अल्लाह ताला, जेको नंढड़ो सहाबी आहे, उनजे ईमान अल्लाह खे एॾो पसंदीदा आहे, उनजी शख़्सियत, उनजी सीरत, उनजी ज़ात अल्लाह खे अहिड़ी पसंदीदा आहे। अल्लाह खे इहा ॻाल्हि बर्दाश्त कान्हे त हिन मुनाफ़िक़ जे करे, कूड़े क़सम जे करे मुंहिंजो प्यारो बाणो मुआशिरे में ज़लील, मुंहिंजो प्यारो बाणो पंहिंजे पाण खे रुसवा ऐं ख़्वार सम्झंदो हुजे। अल्लाह रब्बुल आलमीन इत्तिफ़ाक़ कयो, यक़ूलून लइन रजाना इलल मदीनति लयुख़रिजन्नल अअज़्ज़ु मिनहल अदल। हा हा आऊं रब करीम गवाही ॾियां थो, इन मुनाफ़िक़ ईअं चयो आहे त लइन रजाना इलल मदीना, जॾहिं मदीना में असीं पहुचंदासीं, नऊज़ बिल्लाह, अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जेको नऊज़ बिल्लाह अल अयाज़ बिल्लाह ज़लील आहे, उनखे ऐं अहले ईमान खे कढी छॾींदासीं। असीं वॾा इज़त वारा आहियूं, वॾी शान ऐं शौक़त सां मदीने जे अंदरि रहंदा। ऐं रब करीम उनजे मुतलिक़ गवाही ॾियां। अंदाज़ो लॻायो, सैयदना उमर बिन ख़त्ताब रज़ी अल्लाह ताला इहा ॻाल्हि ॿुधी करे अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पहुचनि था, मूंखे इजाज़त ॾियो हिन अब्दुल्ला बिन उबय बिन सलूल खे इन गुस्ताखीअ जे करे आऊं क़तल करे छॾियां। अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, आऊं इजाज़त कोन थो ॾियां। वही अब्दुल्ला बिन उबय बिन सलूल जो पुटु अब्दुल्ला जेको मुस्लमान आहे, उहो पहुचे थो, अल्लाह जा रसूल मूंखे इजाज़त ॾियो, मुंहिंजे पीउ तव्हांजे मुतलिक़ गुस्ताखी कयां, आऊं हुनखे क़तल कयां। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इरशाद फरमायो, न, छो जे करे आऊं अॼु हिनखे क़तल करायां, हिन गुस्ताखी जे करे जेको पंहिंजे पाण खे मुस्लमान सॾाए थो, पूरो मुआशिरो, पूरो इलाइक़ो, पूरी दुनिया चवंदी नऊज़ बिल्लाह मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पंहिंजनि साथियुनि खे जेके ईमान आणीनि था, जेके मुस्लमान चवराइनि पिया, उन्हनि खे क़तल करे रहियो आहे। माण्हू इस्लाम आणण खां, मुस्लमान थियण खां परे परे थी वेंदा। इन जे करे आऊं इजाज़त कोन थो ॾियां। लेकिन मालूम वाक़े मां छा थियो, सबक़ कहिड़ो मिलो, अल्लाह रब्बुल आलमीन सहाबा इकराम रिज़वानुल्लाहि अलैहिम अजमईन जो दिफ़ा कयो आहे। ऐं आऊं ऐं तव्हां उन्हनि सहाबा जो दिफ़ा छो न कयूं, बल्कि मूं ते तव्हां ते ज़रूरी ऐं वाजिबु आहे आऊं ऐं तव्हां बि सहाबा इकराम रिज़वानुल्लाहि अलैहिम अजमईन जो दिफ़ा कयूं। ॿी मिसाल ॾेई करे ॻाल्हि खे मज़ीद वाज़े कयां, अल्लाह रब्बुल आलमीन कीअं दिफ़ा कयो। सही बुखारी जे अंदरि सूरह नूर जी तफ़सीर में इमाम बुखारी रहमहुल्लाह पूरी रिवायत नक़ल कनि था। जॾहिं इहो साॻो ग़ज़वा मरीसे मुस्तलक़ इन तां अल्लाह जा रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम वापसीअ ते दस्तूर हो काफ़िलनि जो, जॾहिं काफ़िलो कंहिं जॻह ते वेहींदो हो, राति तरसंदो हो, ॾींहुं तरसंदो हो, थोरो थकावट दूरि कंदो हो, उन खां पोइ जॾहिं उहो उतां खां काफ़िलो हलणु शुरू कंदो हो त काफ़िले मां हिकु शख़्स जी इहा ड्यूटी हूंदी हुई त उहो पोइ हिते रहे, राति रही करे सुबुह जो जॾहिं ॾींहुं थी वञे, रोशनी थी वञे त उन जॻह ते ॾिसे त काफ़िले जी का शइ त कान रहिजी वई आहे, को सामान त कोन कई पियो आहे, उहो खणी वरी काफ़िले में शामिलु थिए। अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जॾहिं हिकु जॻह ते
काफ़िले खे विहारियो, तरसायो। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सुबुह ते सवेरो काफ़िलो रवानो कयो। ख़ुदि बि अल्लाह जा रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम रवाना थिया। उन काफ़िले में अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सां गॾु सैयदा उम्मुल मोमिनीन आयशा सिद्दीक़ा मुतहिरा रज़ी अल्लाह ताला अन्हा बि आहे ऐं उम्मे सलमा रज़ी अल्लाह ताला अन्हा बि। उन वक़्तु ग़रीबी बि हुई, माल ऐं दौलत एतिरी बि कोन हुई ऐं असां ऐं तव्हां वांगुरु माण्हू खाइण जा शौक़ीन बि कोन हुआ। इन जे करे सईदा आयशा सिद्दीक़ा मुतहिरा रज़ी अल्लाह ताला अन्हा वज़न जे एतबार सां, क़द ऐं बुत जे एतबार सां तमामु नंढी हुई, हल्की हुई। इन जे करे औरतुनि खे जेको उठ जो हौदज हूंदो आहे उन जे अंदरि विहारींदा हुआ। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सहाबा सम्झो सईदा आयशा सिद्दीक़ा मुतहिरा रज़ी अल्लाह ताला उठ जे हौदज में मौजूदु आहे, पालान में मौजूदु आहे। काफ़िलो रवाना थी वियो। जॾहिं सईदा आयशा सिद्दीक़ा मुतहिरा रज़ी अल्लाह ताला अन्हा सां मसइलो इहो थियो त क़ज़ाए हाजत जो मामिलो हो, पेशाब वग़ैरह जो मामिलो हो। जॾहिं पेशाब करणु वई त उते जेको हार जेको उधारो हो, ॿिए कंहिंखां वठी आई हुई, उहो हार टुटी पियो, उन जा मोती वग़ैरह किरी पवनि था, उहो हार गुम थी वञे थो। सईदा आयशा उनखे ॻोल्हण लॻे थी। एतिरे क़दुरु काफ़िलो रवानी थी वियो, कंहिंखे ख़बर कान पई त सईदा आयशा काफ़िले खां ॿाहिरि आहे। सईदा आयशा जॾहिं वापसि अचे थी, काफ़िलो ख़तमु थी चुको आहे, काफ़िले जो नाम ऐं निशान कोन्हे, काफ़िलो ग़ाइबु आहे। सईदा आयशा फरमाए थी हाणे हेॾां हेॾां वञण जे बजाए आउं इते ई तरसी पवां थी। जॾहिं रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ॾिसंदा, ख़बर पवंदी त रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कंहिं माण्हूअ खे मोकिलींदा, पाण ईंदा ऐं मुंहिंजी ॻोल्हा करे हिते पहुचंदा, लिहाज़ा आउं इते ई तरसां थी। जॾहिं सईदा आयशा उते ई सुम्ही रहे थी, उन खां पोइ सफ़वान बिन मुअत्तल रज़ी अल्लाह ताला जंहिंजी इहा ड्यूटी हुई काफ़िले जे आख़िर में त सुबुह जो सामान ॾिसी करे पोइ काफ़िले सां मुलाक़ात कजां। सफ़वान बिन मुअत्तल ॾिसे थो त केरु सुतो पियो आहे। सफ़वान बिन मुअत्तल थोरो वेझो थिए थो त ख़बर पइजी वई, सुञाणे वरितऊं त हीअ सईदा आयशा आहे ऐं ज़ोर सां पढ़ियूं इन्ना लिल्लाहि व इन्ना इलैहि राजिऊन। हीउ छा मामिलो थी वियो, हीउ त वॾो मसइलो थी वियो। बहरहाल सफ़वान बिन मुअत्तल रज़ी अल्लाह ताला अन्हु पंहिंजे उठ खे वेझो कनि था। सईदा आयशा उठ ते सवार थिए थी ऐं ॾींहं जो मंझंदि जो वञी काफ़िले सां मुलाक़ात कनि था। सईदा आयशा फरमाए थी वल्लाहि मा कल्लमनी कलिमतन, अल्लाह जो कसम आहे सफ़वान बिन मुअत्तल पर्दे जो एॾो लिहाज़ कयो ऐं उम्महातुल मोमिनीन जो एॾो अदब ऐं एहतराम कयो, अल्लाह जे रसूल जो एॾी वॾो अदब ऐं एहतराम कयो। मा कल्लमनी कलिमतन, मूंसां हिकु लफ़्ज़ बि कोन ॻाल्हायो ऐं न मूं सफ़वान बिन मुअत्तल सां हिकु लफ़्ज़ ॻाल्हायो सवाइ इन जे जो सफ़वान बिन मुअत्तल खां मूं सिर्फ़ु इहे लफ़्ज़ ॿुधा हुआ इन्ना लिल्लाहि व इन्ना इलैहि राजिऊन, ऐं उहे लफ़्ज़ ॿुधी करे आउं निंड मां जागी पियसि ऐं उथी पियसि। बहरहाल काफ़िले ते जॾहिं मिलनि था अब्दुल्ला बिन उबई जेके यहूदी आहिनि, जेके मुस्लमान कोन हुआ, मुस्लमानियत जी दावा करण वारा हुआ, इहे ॾिसनि था मौक़ो मिली वञे थो उन्हनि खे, फ़ौरन सईदा आयशा सिद्दीक़ा मुतहिरा रज़ी अल्लाह ताला अन्हा ते तोहमत हणनि था। बदकारीअ जी, ज़िना जी तोहमत हयूं कंहिं ते, उम्महातुल मोमिनीन सईदा आयशा सिद्दीक़ा मुतहिरा रज़ी अल्लाह, जेकी ख़ूबसूरत बि आहे, ख़ूब सीरत बि आहे, महबूब तरीन बि अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे आहे, जेकी उम्मत जी मुहद्दिसा बि आहे, जेकी उम्मत जी आलिमा बि आहे, जेकी उम्मत जी फ़क़ीहा बि आहे। उन इज़ात ते एॾो वॾो इल्ज़ाम, एॾी वॾी तोहमत लॻी वञे थी मुनाफ़िक़नि जे तरफ़ां, ऐं इन जो एॾो चर्चो थिए थो, एॾो आम थिए थी इहा तोहमत जो सहाबा इकराम रिज़वानुल्लाहि अलैहिम अजमईन मां 2 सहाबी इन में शामिल थी वञनि था। मिस्तह रज़ी अल्लाह ताला अन्हु बि उन्हनि मां आहे ऐं कुझु औरतूं मुस्लमान बि इन में शामिल थी वञनि थियूं। अंदाज़ो लॻायो सईदा आयशा सिद्दीक़ा मुतहिरा रज़ी अल्लाह ताला सीरत ते हर्फ़ आयो, अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी घरवारीअ ते हर्फ़ आहे, उम्मत जे बहितरीन इंसान अबू बकर सिद्दीक़ रज़ी अल्लाह ताला जे वालिद हुजण में जेको आहे सो उनजी तरबियत में शक ऐं शुबो आहे, केॾो वॾो इल्ज़ाम आहे, केतिरनि जी सीरतुनि ते हर्फ़ अची रहियो आहे, केतिरनि जी सीरतुनि में इश्कालात अची रहिया आहिनि। अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे तमामु घणो ॾुख पहुतो, अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तमामु घणा ग़मज़दा थी वञनि था, इन तोहमत खे ॿुधी करे परेशान थी वञनि था, ऐं अजब इत्तिफ़ाक़ इहो आहे अल्लाह रब्बुल आलमीन वहीअ जो सिलसिलो बि मुनक़तिअ,
महीनों गुज़री वियो सईदा आयशा खे ख़बर कान्हे त मूं ते को एॾो वॾो इल्ज़ाम आहे। सहाबा खे ख़बर आहे, इलाइक़े में ख़बर आहे, सईदा आयशा जी माउ पीउ खे ख़बर आहे। सईदा आयशा नोट कयो त अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी उल्फत ऐं मुहबत थोरी घटिजी वई आहे। वजह कहिड़ी आहे? पुछा करण ते ख़बर पई त तव्हां ते एॾो वॾो इल्ज़ाम लॻो आहे जंहिंजे करे अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम परे परे आहिनि। सईदा आयशा सिद्दीक़ा मुतहिरा रज़ी अल्लाह ताला अन्हा फरमाए थी, यकीन ॼाणो ईमान ॾिसो केॾो आहे ऐं अल्लाह खे ईमान पसंदि बि केतिरो आहे। सईदा आयशा फरमाए थी, अल्लाह जो कसम आहे मां कुंतु अगुन्नो, अल्लाह जो कसम आहे मूंखे यकीन हो त अल्लाह मुंहिंजी बरात नाज़िल कंदो, अल्लाह मुंहिंजी सीरत जी, अल्लाह रब्बुल आलमीन मुंहिंजी ज़ात जी दिफ़ा कंदो, इहो यकीन हो। लेकिन एॾो यकीन कोन हो त अल्लाह रब्बुल आलमीन क़ुरान मजीद नाज़िल करे छॾींदो। ला युतला, जेको क़ुरान मजीद ता क़यामत पढ़ियो वेंदो। अल्लाह रब्बुल आलमीन 40 ॾींहंनि खां पोइ सईदा आयशा सिद्दीक़ा मुतहिरा रज़ी अल्लाह ताला जे दिफ़ा में क़ुरान मजीद नाज़िल कयो। सूरत नूर जो 17 आयत मुबारका अल्लाह रब्बुल आलमीन सईदा आयशा जे दिफ़ा में नाज़िल कयो। अंदाज़ो लॻायो, औरत सहाबी आहे, अल्लाह रब्बुल आलमीन खे ईमान एॾो पसंदि ईंदो आहे, अल्लाह ते यकीन अल्लाह खे एॾो वणियो आहे, अल्लाह रब्बुल आलमीन क़ुरान नाज़िल कयो। जॾहिं त सईदा आयशा ख़ुदि फरमाए थी, मूं सम्झो हो अल्लाह रब्बुल आलमीन रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने इल्हाम कंदो, अल्लाह रब्बुल आलमीन रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे सॼो वाक़ियो जेको आहे सो ख़वाब में ॾेखारींदो। एॾो यकीन कोन हो त अल्लाह रब्बुल आलमीन एतिरो दिफ़ा कंदो, अल्लाह रब्बुल आलमीन एॾी हिफ़ाज़त कंदो, अल्लाह रब्बुल आलमीन एॾी मदद कंदो जो क़ुरान मजीद नाज़िल कंदो। ला युतला, उन क़ुरान मजीद जी तिलावत कई वेंदी ता क़यामत। सईदा आयशा सिद्दीक़ा मुतहिरा रज़ी अल्लाह ताला अन्हा जी पाकीज़गीअ खे बयानु कयो वेंदो। अॼु उन ई सईदा आयशा सिद्दीक़ा मुतहिरा रज़ी अल्लाह ताला अन्हा जी शख़्सियत ते, सईदा आयशा सिद्दीक़ा रज़ी अल्लाह ताला जे ईमान ते उहे बदबख्त, उहे बदनसीब, उहे बेवकूफ़ इंसान एतराज़ात कनि था, इश्कालात कनि था। वजह कहिड़ी आहे? वजह सिर्फ़ु इहा आहे, जेकॾहिं सहाबा इकराम रिज़वानुल्लाहि अलैहिम अजमईन मुसलमाननि जे नज़दीक शक ऐं शुबे वारा बणिजी वेंदा, शुकूक ऐं शुबहात में गिरफ़्त थी वेंदा, त यादि रखियो दुनिया जे अंदरि इस्लाम ख़तमु थी वेंदो। ही इस्लाम मज़बूत तरह आहे, ही इस्लाम क़ाइम ऐं दाइम तरह आहे। ही क़ुरान ऐं हदीस अॼु असां वटि क़ाबिल क़बूल तरह आहे। जॾहिं सहाबा इकराम रिज़वानुल्लाहि अलैहिम अजमईन जो ईमान कामिल आहे, सहाबा इकराम रिज़वानुल्लाहि अलैहिम अजमईन जो ईमान मज़बूत आहे, सहाबा जूं सीरतूं महफ़ूज़ आहिनि। जेकॾहिं सहाबा ते हर्फ़ आयो, यकीन ॼाणियो हक़ीक़त में क़ुरान और हदीस ते हर्फ़ आहे, हक़ीक़त में अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी रिसालत ते हर्फ़ आहे, हक़ीक़त में अल्लाह ते ईमान पुख़्तो कोन थींदो। छो? ही क़ुरान, ही दीन, ही अल्लाह जे मुतलिक़ मारिफत, ही रसूल जे मुतलिक़ मारिफत सहाबा इकराम रिज़वानुल्लाहि अलैहिम अजमईन जे ज़रिए सां अॼु मूं वटि तव्हां वटि पहुती आहे। जेकॾहिं सहाबा जी शख़्सियत ते निशान आयो त हिन क़ुरान ऐं हदीस इस्लाम ते निशान ईंदो। इन जे करे यकीनी आहे मूं ऐं तव्हां जे लाइ, ज़रूरी आहे मूं ऐं तव्हां जे लाइ सहाबा इकराम रिज़वानुल्लाहि अलैहिम अजमईन जी सीरतुनि खे पढ़णु। अॼु ही शुकूक ऐं शुबहत पैदा कया पिया आहिनि। खोड़ सारा मुस्लमान नादान ना समझीअ जे करे इन्हनि इश्कालात में, इन्हनि जेको आहे सो ग़लति ॻाल्हियुनि में शिकार थियल आहिनि। खोड़ सारा तव्हां ॾिसंदा जंहिंखे ख़बर कान्हे नियाज़ छा आहे, नज़र छा आहे। ही हुसैन जे ज़रिए हिकु वाक़िया करबला, हुसैन रज़ी अल्लाह ताला जी शहादत आहे। हा, मुंहिंजो बि ईमान आहे, मुंहिंजो बि यकीन आहे जंहिं हुसैन रज़ी अल्लाह ताला खे शहीद कयो उहो कातिल लानती आहे, उहो कातिल वॾो फासिक ऐं फाजिर आहे, जंहिंजो जेको हिन में शरीक आहे, जंहिं क़त्ल कयो ऐं साज़िशुनि में उहे वॾा बदबख्त, उहे वॾा अल्लाह वटि मबगूज़ तरीन इंसान आहिनि। ऐं आऊं ऐं तव्हां सम्झूं था हुसैन रज़ी अल्लाह ताला जी शहादत मज़लूमाना आहे, अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे अहले बैत जी शहादत आहे। लेकिन इन जी पादाश में अबू बकर कहिड़ो ॾोह कयो, इन जी पादाश में उमर रज़ी अल्लाह ताला कहिड़ो ॾोह कयो, इन जी पादाश में उस्मान गनी कहिड़ो ॾोह कयो, इन जी पादाश में अमीर मुआविया कहिड़ो ॾोह कयो, इन जी पादाश में सईदा आयशा सिद्दीक़ा मुतहिरा कहिड़ो ॾोह कयो आहे, इन जी पादाश में सहाबा इकराम रिज़वानुल्लाहि अलैहिम अजमईन जो कहिड़ो ॾोह आहे जो सहाबा इकराम रिज़वानुल्लाहि अलैहिम अजमईन ते तानो तशरीह कई वञे थी, सहाबा इकराम रिज़वानुल्लाहि अलैहिम अजमईन खे बुरो चयो वञे थो, सहाबा इकराम रिज़वानुल्लाहि अलैहिम
अजमईन के ईमान मां ख़ारिज कयो वञे थो। मूंखे ॾेखारियो करे अली मुर्तज़ा रज़ी अल्लाह ताला अन्हु सहाबा जे मुतालिक़ शक ऐं शुबो कयो हुजे, हज़रत अबू बकर सिद्दीक़ रज़ी अल्लाह ताला जे ईमान में शक कयो हुजे, अबू बकर जे बारे में घटि वधि ॻाल्हायो हुजे, सही सनद सां साबित करे रखियो। जॾहिं हुसैन रज़ी अल्लाह ताला सहाबा जे बारे में करे जेको आहे सो बुरो भलो कोन ॻाल्हायो, सहाबा जे ईमान में शक ऐं शुबो कोन कयो। जॾहिं सहाबा पाण में खीर ऐं खंडु आहिनि, पोइ हुसैन रज़ी अल्लाह ताला जे शहादत जे नाले सां आख़िर मुंहिंजे सहाबा इकराम रिज़वानुल्लाहि अलैहिम अजमईन खे बुरो भलो छो चयो? मुंहिंजा अज़ीज़ साथियो, इन जे करे मूं ते तव्हां ते ज़रूरी आहे जेके वालिदैन हज़रात आहिनि उहे ख़ुदि बि सीरत सहाबा सां दिलचस्पी इख़्तियार कनि, सीरत सहाबा खे पढ़नि ऐं पंहिंजे अहलो अयाल खे बि ॿुधाइनि त अबू बकर केरु आहे, उमर केरु आहे, उस्मान केरु आहे, अबू बकर केरु आहे, अबू ज़र केरु आहे, हुसैन केरु आहे, हसन केरु आहे, अली रज़ी अल्लाह ताला केरु आहे। अली रज़ी अल्लाह ताला जी मुहबत उहा आहे जो पंहिंजे पुटनि जा नाला आहिनि अबू बकर, उमर, उस्मान। मुंहिंजा अज़ीज़ साथियो, यादि रखो वाक़िया करबला जंहिंखे बयानु कयो वञे थो, जंहिंजे बयान में सहाबा खे सभु शितम कई वञे थी, सहाबा खे बुरो भलो कयो वञे थो, उन जंग जे दौरान सभ खां पहिरीं शहीद थियण वारो हुसैन रज़ी अल्लाह ताला जो भाउ अबू बकर सिद्दीक़ अबू बकर आहे, जंहिंजो नालो ई अबू बकर आहे। यानी हुसैन ऐं अली रज़ी अल्लाह ताला जी अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे प्यारे साहबी अबू बकर सां एॾी मुहबत आहे जो पंहिंजे पुट जो नालो अबू बकर आहे। जेको ॿियो नंबर शहीद थियो वञे थो उनजो नालो उमर आहे, जेको टे नंबर ते शहीद थिए थो उनजो नालो उस्मान आहे। उन्हनि सहाबा उहे बि अली रज़ी अल्लाह ताला जा पुट हुआ, आख़िर उन्हनि जो बयानु छो न आहे, उन्हनि जा नाला बयानु छो कोन कया वञनि? छो अबू बकर सिद्दीक़ रज़ी अल्लाह ताला जे नाले ते नालो आहे, उमर रज़ी अल्लाह ताला जे नाले ते नालो आहे, उस्मान गनी रज़ी अल्लाह ताला जे नाले ते नालो आहे। इहा मुहबत आहे सहाबा इकराम रिज़वानुल्लाहि अलैहिम जी। कूड़ा वाक़िया बयानु करे सहाबा खे तानो तशनी करे हिननि जा नाला मटाए करे असगर अली अकबर अली ईअं बयानु कया वञनि था। माण्हुनि खे चरियो बणायो वञे थो, माण्हुनि खे बेवकूफ़ बणायो वञे थो, माण्हुनि खे ताकी माण्हू बि ही जेके मुस्लमान आहिनि, जेके अॼु नाले जा मुस्लमान आहिनि, उन्हनि खे सहाबा जी सीरतूं विसरी वियूं, उन्हनि खे सहाबा जा मक़ाम विसरी विया, उन्हनि खे सहाबा जी सही माना में नालनि जी ख़बर कान्हे। इन्हनि मुस्लमाननि खे असां वज़न ईअं कंदासीं, इहे नाला मटाए करे सहाबा ते जेको आहे सो तानो तशनी करे असांजे दिलो दिमाग़ में सहाबा जी ईमान जे मुतलिक़, सहाबा जी सीरतुनि जे मुतलिक़ शुकूक शुबहात कया पिया वञनि। यादि रखियो अॼु दौर वॾो तेज़ आहे, ही मल्टीमीडिया, ही सोशल मीडिया, ही इलेक्ट्रॉनिक मीडिया, ही प्रिंट मीडिया, इन जे ज़रिए पूरी उम्मत खे परेशान कयो पियो वञे। पूरी उम्मत जे दिलो दिमाग़ में इहे इश्कालात विझा। खोड़ सारा मुस्लमान आहिनि, मुस्लमान घरनि में पैदा थियल आहिनि, उहे सहाबा जे बारे में बकवाज़ात कनि था, उहे सहाबा जे बारे में ग़लति बयानियूं कनि था। वजह कहिड़ी आहे? वजह सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु इहा आहे, मूं ऐं तव्हां सहाबा जो दिफ़ा करणु छॾे ॾिनो। मूं ऐं तव्हां सहाबा जो दिफ़ा जो असुलु मक़सदु सहाबा जो सीरतूं आहिनि, उन्हनि खे पढ़णु छॾे ॾिनो, उन्हनि खां नाआश्कार थी वियासीं, नावाक़िफ़ थी वियासीं। जॾहिं सहाबा जे बारे में, सीरतुनि जे बारे में, सहाबा जी ईमानियात जे बारे में असांखे सही माने में ख़बर कान्हे, कोई यकीन ॼाणियो शैतानी हमलात मुंहिंजे तव्हांजे दिलि में घर कंदा, पोइ सहाबा जे मुतलिक़ आऊं ऐं तव्हां जे अॼु आऊं ऐं तव्हां न त असांजो अहलो अयाल इन सिर्फ़ु थोरी कोताहीअ जे करे तव्हां ऐं असांजो औलाद इन्हनि ॻाल्हियुनि में शिकार थी वेंदो। उहे बि सहाबा जे बारे में शुकूक ऐं शुबहात कंदा। इन जे करे इहो मौज़ू हिननि ॾींहंनि में आऊं ऐं तव्हां इन खे इख़्तियार कयूं ऐं दिफ़ा कयूं सहाबा इकराम रिज़वानुल्लाहि अलैहिम जो। उनजो असुलु मौक़ियो ऐं मुनासिबत ऐं असुलु तरीक़ो इहो आहे सहाबा इकराम रिज़वानुल्लाहि अलैहिम जी सीरतुनि खे इख़्तियार कयूं। सीरतूं जेके सहाबा जूं हुयूं उहे पढ़ूं, उन जे मुताबिक़ ज़िंदगी बसर कयूं। सहाबा खे ज़िंदा करण जो वॾे में वॾो इहो तरीक़ो आहे, अल्लाह रब्बुल आलमीन खां तो आहे। अल्लाह रब्बुल आलमीन मौला करीम मूंखे तव्हांखे अहले ईमान जो जेके बि मुवाहिद आहिनि उन्हनि जो दिफ़ा करण जी तौफ़ीक़ अता फ़रमाए ऐं सहाबा इकराम रिज़वानुल्लाहि अलैहिम अजमईन जेके उम्मत जा वॾे में वॾा मुवाहिद आहिनि, जेके उम्मत जा सितारा आहिनि, उम्मत जी रोशनी आहिनि, उम्मत जी जेका चमक आहिनि, उन्हनि जे दिफ़ा करण जी तौफ़ीक़ अता फ़रमाए। वमा अलैना इल्लल बलाग़।